कहले हाँ कि गाना आइल बा दुकान दोन की ढोड़ी जनी छील दो आज भर ढील दो तो एगो दुके हुए में कहले बा कि हाउ वाला फील दो। अच्छा लोग कहता कि अश्लील गाना बंद कइल जाओ। अच्छा एमे की बा हाथ ना लो बैठल बा जरा बेटा के बारात निकलत होखे आ यार ऑर्केस्ट्रा वाला हनुमान चालीसा बजाओ तो ईटा ना बिक दे सोकरा मुखिया जी एक लाइन बजा के बदल दिए तवे ए बेरा लाज लगा तो ब्यासन के गोनाई सुने में आ ओ बेरा जाओ ना बेरा हमनी के बेटी बहन परछावन में रहत रही मुखिया जी रो ध्यान दे तन भैया ककरिया जलो और बबू है हाला कम करमु बाबा का बोलबा केहू के घर कहता नहीं हम अपने घर कहता नहीं मुखिया जी एक लाइन शुरू में हनुमान चालीसा बजता ओही जा बेटी बहन वालो ओही जा कतना फुहर फुहर गीत बजता वो बेरा केहू के लाज लगता नहीं खे लगा ना ई ब्यासन के दोष नहीं खे ना लिखवैया के ना सुनवैया के ना गोवैया के ई सब समैया के दोष बा जितने फॉरवर्डिंग पश्चिमी सभ्यता आवत जाई हमने को में लीन होत चल जाए का बा पहले वाला का पहले पुरानिया लोग धोती कुर्ता पहने ढोड़ी के ऊपर तनी ऊपर सर के नीचे तो डाना में लपेट के ऊपर महंगी चलू ठेहुन पर ले आ जाओ तो वो ऊपर तोपले बड़े ए बार हमारे घर लइकल है दलवे में देख ली जब लो ठेहुनी आता तो 3000 के जीन्स पहन ले बड़े 1500 के शर्ट पहन ले बड़े ऊपर में खन घींचो नीचे में घींचत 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 जले बॉर्डर पर आरार नहीं खन लौका दे गंडक नदी पहले उनकर फैशन पूरे नहीं होता हम अपने के कहते हैं दूसरे का को तो समय के दुश्मनी में पहरावा ओढ़ावा बदल गई सब चेंज हो गई पहले फाटल पहन के हितई ना जाई जाई आ ए बेरा फाटले जींस की नाता 8 जगह फाटल बा 8000 6 जगह फाटल बा 6000 अभी तो अपना के यहाँ ठीक बा नेपाल में लंच क गइल बा हमारा उम्मीद बा कि 2023 ले जाए आगे नहीं फाटो रहो वो 2 जगह है ने फाटो रहो गैस गोदाम पर हद हो जाता समय के अनुसार ब्यास लो बदलल बा निमन बाउर गावता लास्ट सुबह गए माता जी के गायत्री बा के धोना बा के मुखिया जी आई हमरो मंचवा काट दी मोना भैया संगे संगे एहो गांव के मुखिया जी बनी आई ना तो आ जाए लो मंच पर तबे से मत किया होता कि हम बोला के पहना देनी हो कुछ घींच लेनी हो तू भूला गल बड़ो तू भूला तरह भुलाइल नहीं खी बार बार माला पहनाला पर लोग जाने लगे पैसे खातिर पहनावता पैसा खातिर ना स्वागत शराबी जी गलती कनी हो ना देखिए एगो दुखी रहले तो फोन उठाओ तो 2000 अपना अकाउंट पर डलवा बड़े सावधानी बरते के बा दुखी रहले एक जना नाम ना जय हो शीला राय जी बानी हमारा यही गांव के पंचायत के मुखिया बानी है 500 रुपया पुरस्कार भी देनी हार्दिक प्रणाम बा बहुत बड़ बात बा विधायक बन गई आसान बा लालू जी के लहर पर बन जा लालू मोदी जी के लहर पर बन जा लालू नीतीश के लहर पर बन जाइलू बाकी विधायक के बाद मुखिया जिला परिषद बीडीसी मुना भैया सब विकास करब तब देत नहीं खे वोट देत का है तो ना परसों गाँव में मोटरसाइकिल मांगे इमरजेंसी में तो मुखिया जी के भाई कहता के पेट्रोल खत्म बना 500 रुपया हमारा मुन्ना भैया भी दे नहीं मुखिया जी का हार्दिक प्रणाम करते हैं जा उप प्रमुख साहब बनी सब हतना देर बैठ गए हमने के प्रोग्राम में यही ढेर बा न तो घड़ी हसन देर लेके समाज में समय देता नहीं फीता कटने चल जाने को एने सामाजिक ना मिलेला का मिलेला सवेरे यही में से तोहर लोग के दे 500 रुपया हमारा इनको माझी जी बीडीसी महोदय देनी बीडीसी में तो बढ़िया आमदनी बा खाद भी एक आध गो 4 चक्का भेटाइले होई प्रमुख बनावे में जे से फायदा बा हमारा सरपंच भइला में 5 बरिस में जोर देव मुखिया जी तो पोस्टरों के दाम नहीं निकल सक बाकी जज के पावर बा बड़ा दायरा सबको बनौले रही ये गांव में वार्ड के होने के भल का जरूर होइलो भइलो कहलो बाद में हम लोग गुटका थूकता नहीं कि उल्टी होता है गुटका गोपाल 2